नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। तब और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सब खातिर लेके आ गेल बानी हिंदी ट्रैक पर भोजपुरी ज़बरदस्त बेवफाई सब। बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मीटर रउआ सब खातिर लेके आ गेल बानी हिंदी ट्रैक पर भोजपुरी बेवफाई सब। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी रउआ के पसंद बा, रउआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ सबन के म्यूजिक नहीं मिल पावत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रक्षाबंधन गीत, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रउआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले ट्रैक पर या नया कंपोजिशन। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बनी, चैनल पर नया बनी, तो चैनल के पहले लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते आज के मीटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, है रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। ये बहुत पुराना गाना है, हिंदी गाना कि अगर न मिलते इस जीवन में लेंगे जन्म दोबारा, कि अगर न मिलते इस जीवन में लेंगे जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। तो यही ट्रैक पर वह सब खातिर लेके आगे बनी भोजपुरी बेवफाई सब। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से कहता कि तोहरा बिनु जी के करब का दिहलू ऐसन साजा, तूर के दिलवा चल गहिलू तू पाई के दुल्हे राजा, निकले मोर जनाजा अब तू जान हो आजा, निकले मोर जनाजा अब तो जान मोर आजा, निकले मोर जनाजा अब तो जान मोर आजा, कि तुहरा बिनु जी के करब का दिहलू ऐसन साजा, तूर के दिलवा चल गहिलू तू पाई के दुल्हे राजा, निकले मोर जनाजा अब तो जान मोर आजा, निकले मोर जनाजा अब तो जान तू आजा। तो उम्मीद करते मीटर रउआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रउआ कॉल कर सकले या व्हाट्सअप कर सकले, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रउआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रउआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो, जय माता दी।